ओं नमो भगवते वासुदेवाय। श्रीमद्भागवत नवम स्कंध द्वाविंशोऽध्याय। व्यास कुमार अतितोषे कहन्ति परीक्षित पासे। शुक उवाच मित्रायुदिवो दास सुत च्यवन तार तहु जात। सुदास ताहार नंदन तासुत सह देव घेन। सोमक सह देव सुत ताबीर्जु हेले सते पुत्र। ताहांक मध्ये जंतु ज्येष्ठ पृषत अटैक निष्ठ। द्रुपद ताहार नंदन तार तनय धृष्टद्युम्न। द्रौपदी कन्या तांक घरे से आदि शक्ति जन्मांतरे। से धृष्टद्युम्नकर रेतु जन्म लभिले धृष्ट केतु। भर्मास्व वंशे एते जात पांचाल नामे हेले ख्यात। पांचाल देश राजा पणे प्रजा पालिले शुभक्षणे। अजमिढर सुत रक्ष तहु संवरण प्रत्यक्ष। से पुणी कालिंदीर जले सूर्यर कन्या संग मेले। कुरु होइला तार वंशे एकथा शुणिछु भविष्ये। कुरुर पुत्र होए चारि परीक्षित सुधनु हुरी। जनुनि सदा स्वसहिते ए रूपे हेले चारि सुते। सुहोत्र सुधनु नंदन ताहार सुत जे च्यवन। च्यवन सुत कृति नाम बसु ताहार वीर्ये जन्म। वसुतनय बृहद्रथ कुशाम्भ द्वितीय जे पुत्र। मत्स्य तृतीय पुत्र हुए प्रत्यग्र चतुर्थ बोलाए। चेदीप आदि बहु भ्रात उपरी चर वसुपुत्र। कुशाग्र बृहद्रथ सुत ऋषभ तार तहु जात। ऋषभ पुत्र सत्यहित पुष्पवान जे तार सुत। बृहद्रथर बेनी नारी दुर्वासा पादे सेवा करी। गर्भर अर्थे च्युत फल बांटी खाइले बेनी फाल। ऋषि वचने तांक बाळे जन्म होइले बेनी फाळे। जीवन नाही तांक देहे के छाड़ी पारी पुत्र स्नेहे। निशी पर्यन्ते कोळे बही श्मशाने पकाइले नेई। हेमंते शुण नरनाथ जरा राक्षसी उपगत। क्षुधा पीड़ने देश बने बुलई दुर्गम श्मशाने। स्वभावे नर मांस खाई श्मशाने मिलिला क जाई। आनंदे बेनी खंड धरी खेपन्ते बदन विस्तारी। देख बालक बेनी खंड तेजे विराजे मारतंड। बेनी फाळकु एक कला स्वमंत्री जीव न्यास देला। डाकई जीव जीव रावे से बेनी खंड एक भावे। तक्षणे कुमर होइला सुंदरे जगत मोहिला। पुणी से तार मुख चाही बोलई शिरे हस्त देई। अजय हुओ नर लोके अनेक राजा जिणी एके। जे तोते करी बेनी फाळ खेपिब भूमि अंतराळ। खंडे पड़िब सिंधु जले दहिब बड़ बाओ नले। तेबे पुरीब काल तोर एबे तू अजर अमर। एमंते असुरी साधने से जरासंध अनुदिने। अनेक राज्य भोग कला अंते भीमर हस्ते मला। तार कुमर सहदेव ताबीर्जे समापि संभव। श्रुतस्रवा ताहार बळा परीक्षित निसंतान थिला। जह्नुर तनय सुरथ तार तनय विदुरथ। तार कुमर सार्वभौम्य ताते जे केही नोहे सम। तार कुमर
কুমার জয় সেন রাধিক তাহার নন্দন হরি হরি বল তাঠারু অতায়ু হয়ে অক্রোধন তার তনয়ে তার কুমর দেবাতিথি ঋষ্যতা তহু উৎপত্তি তাহার আত্মজ দিলীপ তা পুত্র নামটি প্রতীপ বীর্যে পুত্র তিনি হইলে নিজ রূপ ঘেনি দেবাপি শান্তনু বাল্হিক স্বভাবে সুজ্ঞানী বিবেক দেবাপি পূর্ব জাতি স্মরি রাজ্যে নহিলা অধিকারী সংযমে যোগ অভ্যাসনে নিশ্চলে রহিলা সেবনে পিতার বচন ন কলা অরণ্যে নির্ভয়ে রহিলা সে পুଣି কলি যুগ শেষে রাজা হইব সোমবংশে শান্তনু রাজ্যে হই রাজা ধর্মে পাଳିলা জনপ্রজা পূর্ব জন্মরে তার নাম মহাভীষ বলি প্রধান তার মহিমা শুণরায়ে সে যাকু হস্ত ঘেনি ছুঁয়ে সে যেবে হইথিব জীর্ণ তক্ষণে লভিব যৌবন শান্তি লভি সে সুখে রহে তেণু সে শান্তনু বোলায়ে এমন্তে তার রাজ্য কালে মেঘ নদী সে অন্তরালে বৃষ্টি ন করে বলাহক ক্ষুধা পীড়িত সর্বলোক এমন্তে দ্বাদশ বরষ বৃষ্টিবিহীন তার দেশ শান্তনু ব্রাহ্মণଙ୍କୁ চাহি ବୋଲଇ ଶିରେ କର ଦେଇ ଦେଖ ଦୁଃଖିତ ନରଲୋକ ଜଳ ନ ମୁଞ୍ଚେ ବଳାହକ କିବା କଳମସ ମୋର ଅଛି ଇନ୍ଦ୍ର ନବର ସେ ତା ଲକ୍ଷୀ ଏମନ୍ତେ ଶୁଣି ତାର ବାଣୀ ବିପ୍ରେ ନିଗମେ ପରିମାଣୀ ବୋଇଲେ ପରବେତା ଦୋଷେ ଇନ୍ଦ୍ର ନବର ସେ তো দেশে জ্যেষ্ঠে ন দেই রাজ্য শিরি কনিষ্ঠ যেবে রাজ্য করি জ্যেষ্ঠকু বিবাহন করি কনিষ্ঠ যেবে কন্যাবরী জ্যেষ্ঠ ভ্রাতার রাজ্য ভোগ তুম্বে করুছ নিজে ভোগ সে পরিবেত্তা অতি দোষে তো দেশে ইন্দ্র নবরসে হেমন্ত বিপ্রমুখ শুনি ভয়ে বোলই নৃপমণি হরি হরি बोल राज्ये मु ज्येष्ठ भ्राते देई तपसाधि बने रही सुखे जीअन्तु जन प्रजा देवापी राज्ये हेउ राजा संगे घे नाई विप्रगणे देवापी राज्य समर्पणे शांतनु ज्येष्ठ भ्राता पादे पड़िब लई शोकनादे हे भ्रात राज्ये हुओ राजा सुखे जीअन्तु जन प्रजा देवापी तार बोल शुणी कहिला धर्म परिमाणी हरि हरि बोल देशु बाहर होई मोही राज्ये मो प्रयोजन नाही ए अन्ते राजा मंत्रीगण कले कपट आचरण
विश्वासी ब्राह्मण राइले ताहांकु कुमंत्रणा देले बोइले शुण विप्रगण देवापि कार्य कर विघ्न शुणी से विप्रे बेगे गले देवापि निकटे मिलिले पाषांड मत पृष्ठपोष करि से देले उपदेश तेणु ता बुद्धि हेला नष्ट वेद मार्गर हेला भ्रष्ट वेद को जेणु निंदा कला तेणु से पतित होइला राज्य नहिला अधिकारी पुणी शांतनु राज्य करी ताहार दोष न रहिला देवापि वेद निंदा कला तक्षणे निगम वचने जिमुते मिलिले गगने गंभीर घोर नाद करी तक्षणे बरसिले बारी देवापि मने ज्ञान भरी कलाप ग्राम आश्रय करी विश्व संसारे काल बळे सोमवंश विनाश बेळे कलिर थिब अवशेष से पुणी स्थापी सोमवंश राजा होइब दिना केते प्रजा पालिब धर्म चिते मर्त्य स्थापिब सोमवंश जे अबा थिब अवशेष बल्लिक वीर्ये सोमदत्त भूरि भूरि श्रवाता सूत सलकु घेनी पुत्र तीनी सोमदत्तर वीर्ये जन्मी शांतनु वीर्ये पुत्र जात भीष्म नामरे गंगासूत से सर्ववीर शिरोमणि परशुरामे युद्धे जीणी शांतनु दास कन्या गर्भे चित्रांगद जे जात पूर्वे जे चित्रांगद नामे सूत सेहि गंधर्वे हेला हत विचित्र वीर्य अवरज एबे हो शुण कुरुराज से कन्या गर्भे गंगा जले धरी जे पराशर बले व्यास मुनिंकी जन्म करी संभ्रमे ताकु कोले धरी बदरी बने पकाइले गोविंद ताहांकु रखिले से विष्णु अंशे महामुनि प्रत्यक्ष विष्णु तेज घेनी हरिर अंशे उत्तपर्ण नामता कृष्ण द्वैपायन पैल आदि शिष्यगणे विद्या अभ्यासी जने जने होइले सर्वशास्त्र वेत्ता सकल गुणे गुणवंता से मोते ऋतु जात कले ए भागवत शिक्षा देले ए मन्ते काशी राजा घरे भीष्म जे कन्या स्वयंवरे दुर्गम लाख बिंधी बळे अनेक नृपतिंक मेले राजांकु लाख बिंधी जीणी लभिले नृपति दुलणी अंबिका आउ अंबालिका कन्याए बर बरिएका ताहांकु निज पुरे थोई विचित्र वीर्ये विभा देई अंबाजे अन्ये नवरीला भीष्मंकु महाक्रोध कला तपसाधिला नाना मते पूर्वे मु कही अछि तोते दुई भार्यारे होई रत विचित्र वीर्ये कामे मत जख्मा रोगरे होई ग्रस्त अल्प कालरे हेला हत संतानहीन कुल देखी समस्ते होइले दुखी मातांको आदेश कुमानी तार सोदर व्यास मुनि विचित्र वीर्यर क्षेत्र रे पुणी से गर्भाधान करे व्यासंक वीर्य
ବୀର୍ଯ୍ୟେ ତାଙ୍କ ଗର୍ଭେ ପୁତ୍ରେ ଉପୁଜିଲେ ସ୍ୱଭାବେ। ଜ୍ୟେଷ୍ଠ କୁମର ଧୃତରାଷ୍ଟ୍ର ପାଣ୍ଡୁ ଯେ ତାହାର କନିଷ୍ଠ ଦାସୀର ଉଦରେ ତାହାର ପୁଣି ଯେ ଜନ୍ମିଲା ବିଦୁର। ହରି ହରି ବୋଲ। ଧୃତରାଷ୍ଟ୍ରର ସତେ ପୁତ୍ର ଗାନ୍ଧାରୀ ଗର୍ଭେ ହେଲେ ଜାତ କନ୍ୟାଏ ଜନ୍ମେ ଅନୁପମ ଦୁଃଶୀଳା ସେ କନ୍ୟାର ନାମ। ଭାତୃଗଣଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଶ୍ରେଷ୍ଠ ସେ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଅଟେ ଜ୍ୟେଷ୍ଠ। ଅଗ୍ନିକା ଋଷି ସାପ ଫଳେ ପଞ୍ଚବାଳକ ପାଣ୍ଡୁ କୋଳେ ଜନ୍ମିଲେ ଅତି ଗୁଣବନ୍ତ ତାହାଙ୍କ ସଖା ଯେ ଅନନ୍ତ। ତା ପତ୍ନୀ କୁନ୍ତି ଗର୍ଭେ ଜାତ ଯୁଧିଷ୍ଠିରାଦି ତିନି ସୁତ। ଧର୍ମ ପବନ ଇନ୍ଦ୍ର ବୀର୍ଯ୍ୟେ ତିନି ବାଳକ ମହାତେଜେ। ମାଦ୍ରୀର ଗର୍ଭେ ପୁତ୍ର ଦୁଇ ନକୁଳ ସହ ଦେବ ହୋଇ ଅଶ୍ୱିନୀ କୁମାରଙ୍କ ବୀର୍ଯ୍ୟେ ଜନ୍ମ ହୋଇଲେ ମହାତେଜେ। ଏ ଯେ ହୋଇଲେ ପଞ୍ଚଭ୍ରାତ ଏହାଙ୍କ ହେଲା ପାଞ୍ଚ ସୁତ। ଦ୍ରୌପଦୀ ଗର୍ଭେ ହେଲେ ଜନ୍ମ ଶୁଣ ହୋ ତାହାଙ୍କର ନାମ। ଯୁଧିଷ୍ଠି ପୁତ୍ର ପ୍ରତିବିନ୍ଦ୍ୟ ତାକୁ ନ ଲାଗେ ବ୍ୟାଧି ଦ୍ୱନ୍ଦ। ଭୀମର ପୁତ୍ର ଶ୍ରୁତସେନ ଶ୍ରୁତ କୀର୍ତ୍ତି ତାତ ଅର୍ଜୁନ। ନକୁଳ ସୁତ ଶତାନିକ ସୁଜ୍ଞାନୀ ପଣ୍ଡିତ ବିବେକ। ସହଦେବର ଯେ ନନ୍ଦନ ତାହାର ଶ୍ରୁତ କର୍ମା ନାମ। ପୌରବୀ ଗର୍ଭେ ଧର୍ମସୁତ ଦେବକ ସୁତ କଲେ ଜାତ। ହିଡ଼ିମ୍ବି ଗର୍ଭେ ଭୀମ ବୀର୍ଯ୍ୟେ ଜନ୍ମିଲା ଘଟୋତ୍କଚ ତେଜେ। ପୁଣି ଭୀମର ବୀର୍ଯ୍ୟେ ଜାତ କାଳୀର ଗର୍ଭେ ସର୍ବଗତ। ସହଦେବର ପୁତ୍ର ଜାତ ବିଜୟା ଗର୍ଭରେ ସୁହୋତ୍ର। କରେଣୁମତି ଗର୍ଭେ ପୁତ୍ର ନକୁଳ ବୀର୍ଯ୍ୟେ ନର ମିତ୍ର। ଉଲୁପି ଗର୍ଭେ ଇରାବନ୍ତ ଅର୍ଜୁନ ବୀର୍ଯ୍ୟେ ହେଲା ଜାତ। ମଣିପୁରେଶ କନ୍ୟାଠାରେ ପୁଣି ଅର୍ଜୁନର ଅଂଶରେ। ବଭ୍ରୁବାହନ ଜନମିଲା ପୁତ୍ରିକା ତନୟ ସେ ହେଲା। ପୁତ୍ରିକା ଧର୍ମେ ଯେଣୁ ବରେ ତେଣୁ ସେ ରାଜା ମଣିପୁରେ। ସୁଭଦ୍ରା ଗର୍ଭେ ତୋର ତାତ ହୋଇଲେ ଅଭିମନ୍ୟୁ ଜାତ। ସେ ମହାବୀର ବାହୁବଳେ ଜିଣନ୍ତା ନାହିଁ ଭୂମି ତଳେ। ଯେ କୁରୁବଂଶ ନିପାତନେ ଦ୍ରୋଣ ନନ୍ଦନ ମହାବାଣେ। ଯେ ସର ବ୍ରହ୍ମ ଶିରା ନାମେ ତୋ ମାତା ଗର୍ଭେ ଅତି ତମେ। ପେଶିଲା ଓ ପାଣ୍ଡବା ଅର୍ଥେ ଉତ୍ତରା ଆସୁଥିଲା ପଥେ। ବାଣ ଆସନ୍ତେ ଶୂନ୍ୟ ପଥେ ତୋ ମାତା ଡାକିଲା ଆରତେ। ତକ୍ଷଣେ ବିଷ୍ଣୁ ଗର୍ଭଗତେ ପଶିଲେ ଚକ୍ର ଘେନି ହସ୍ତେ। ବ୍ରହ୍ମଶିରାକୁ ନାଶ କରି ତୋତେ ରଖିଲେ ନର ହରି। ଏବେ ହୋ କହୁ ତୋ ଅଗ୍ରତେ ଯେ କର୍ମ ହେବ ଭବିଷ୍ୟତେ। ଏ ଯେ ତୋହର ଚାରି ସୁତେ ଜନମ ଜେୟର ସಮೇତେ। ଯେ ଶ୍ରୁତସେନ ଭୀମସେନ କନିଷ୍ଠ ନାମ ଉଗ୍ରସେନ। ଏ ଚାରି ପୁତ୍ରେ ମିଳି ଏକେ ତେଜେ ପ୍ରତାପ ଅତିରେକେ। ବ୍ରାହ୍ମଣ ତେଜ ସାପଗ୍ରସ୍ତେ ତକ୍ଷକେ ଦଂଶୀ ବେଜେ ତୋତେ। ସେ କୋପେ ସର୍ପ ଯଜ୍ଞ କରି ତିନି ଭୁବନୁ ସର୍ପ ମାରି। ପୁଣି କରିବ ଅଶ୍ୱମେଧି ଆଗମ ନିଗମ ସମ୍ପାଦି। ଶପଥ ଦ୍ୱୀପେ ହୋଇ ରାଜା ସୁଖେ ପାଳିବ ଜନ ପ୍ରଜା। ତାର ତନୟ ଶତାନିକ ହୋଇବ ସୁଜ୍ଞାନୀ ବିବେକ। ଯାଜ୍ଞବଲ୍କ୍ୟର ତହୁଁ ବେଦ ପଢ଼ିବ ସେ ଉପନିଷଦ। ସୌନକ ତହୁଁ ଜ୍ଞାନ କ୍ରିୟା ଶାସ୍ତ୍ର ସାଧିବ ପୁଣ୍ୟ ଦେହା। କୃପାଚାର୍ଯ୍ୟର ସନ୍ନିଧାନ ଲଭିବ ଯେତେ ଅସ୍ତ୍ର ଜ୍ଞାନ। ସହସ୍ରାନିକ ତାନନ୍ଦନ ଅଶ୍ୱମେଧଜ ତହୁଁ ଜନ୍ମ। ତହୁଁ ଅସୀମ କୃଷ୍ଣ ଜାତ ନେମି ଚକ୍ର ତାହାର ସୁତ। ହସ୍ତିନାପୁର ନଦୀ ସ୍ରୋତେ କାଳେ ଯେ ବିନଷ୍ଟ ହୁଅନ୍ତେ। ସେ ପୁଣି କୌଶାମ୍ବୀ ନଗରେ ବାସ କରିବ ଭବିଷ୍ୟରେ। ହରିହରଙ୍କ ତୋଷ ଅର୍ଥେ କରିବ ସାଧୁ କର୍ମ
ধর্ম যেতে উপজে নেমি চক্রসূত তার সন্ততি চিত্ররথ তার কুমর কবিরথ তাহার বৃষ্টি মানসুত সুষেণ তার তহু জাত তাহার কুমর সুনিথ নৃচক্ষু তাহার কুমর তা পুত্র হেবে সুখী নଳ তাহার পুত্র পরিপ্লব তা তহু সুনয় সম্ভব। হরি হরি बोल। मेधावी ताहार तनय ता पुत्र हेब नृपंजय ताहार पुत्र नाम दुर्व ता पुत्र तिमी नाम हेब तिमीर पुत्र बृहद्रथ सुदास हेब तार सूत शतानिक जे तार सूत दुर्दमन जे तहु जात तार कुमर बहिनर दंड पाणी तार कुमर ताहार पुत्र निमि नाम तातहु खेमक जनम हेमंत ब्रह्म क्षत्र जोनि जन्म होइबे देह घेनि खेमक ठाई सोमवंश होइब कଳି जुगे शेष एबे हो शुण कुरुराण मगध देश परिमाण मार्जारी सहदेव सूत तातहु श्रुत श्रवाजात आयुतायु तार नंदन तासुत नीरमित्र नाम तार संतति सुनक्षत्र बृहत्सेन जे तार पुत्र कर्मजित तार तनय ताहार पुत्र श्रुतंजय ता पुत्र विप्र तार सूत सुचिरु हेब क्षेम जात क्षेम सुचिर पुत्र जान सुब्रत क्षेमर नंदन सुब्रत सूत धर्म सूत सम होइब तार सूत समर पुत्र द्युमत्सेन सुमति ताहार नंदन सुबल तार पुत्र नाम सुनिस ताहार नंदन। हरि हरि बोल। ताहार पुत्र सत्यजित ता पुत्र हेब विश्वजित ताठारु रिपुंजय जन्म बृहद्रथर वंश जान एहि जे बृहद्रथ वंश भविष्य सहस्र बरस राजा होइबे हे जगते संक्षेपी कहिली मुतोते से हरि कथा सुनी कर्णे संसारु तर ज्ञानी जने कहिला विप्र जगन्नाथ नवमे वंशानुचरित भावे कहिला विप्र जगन्नाथ भावे नवमे वंशानुचरित। हरि हरि बोल। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां नवमस्कन्धे वंशानुचरिते नाम द्वाविंशोऽध्याय।